तू नू देख, जब काजल के होंदे हंसदी, मैं तन्ने घर में बहू बना के ल्या सकूं थी, तो तेरे होंदे हंसदी मनीषा ने भी ल्या सकूं हूँ। अर नू देख, म्हारी हिम्मत कितनी सै। इब तक तो मौसा मैं एकला था, लेकिन इब मेरा साथ देण आला है। देख लिया, तेरी या जबान, तेरी हरकत और ये थप्पड़ बहुत महंगा पड़ेगा तन्ने। जा, मैं महंगे सस्ते की ना परवाह ना करया करूं। बेबे, कोई बात कोनी ना, लेकिन जो भी करूँगा उसते पहले समझूंगा अर फेर कोई कदम ठाऊंगा। हाँ, इतना जरूर है, अगर मैं मेरी भाण ने घर ने भी ल्याऊंगा, उसने तलाक दवाऊंगा, खराब माटी तो उनकी भी करूंगा असली आली। चुप मैं भी ना बैठूं ना। हाँ, बस मैं यही चाहूँ थी कि तम इंसाफ खातर बोलो, अपनी भाण खातर लड़ो। भाई। हे राम भी, रांधड़ भी छोड़ दे सै, देखिए कितना रेत आ रहा उड़ उड़ के ना। सीख लिए। चौधरी, राम राम। राम राम चौधरी साहब, ठीक सो के? हाँ, ठीक ठाक। और घर परिवार? वो तो ठीक सै, बैठ के बात कर लें अभी। हाँ बैठो, थारा ही घर सै। चौधरी, मन्ने जो काम की कही थी, वो सोची के? इब्बे तो बात ना करी है चौधरी साहब किसे तै भी। फेर ले कोई बात नहीं, बात तो मैं कर लूँगी। फेर थामी कहो थे ना, छोरी आली किमे बणी के बात सी? हाँ, बात बणी, बणी क्यों नहीं? कागज जमा हो गए, SI लागी, कोई दिन में ज्वाइन कर लेगी। अच्छा। हाँ। चलो, बढ़िया बात होगी या तो। वा बात तो बढ़िया होगी, इब थाम भी बढ़िया खबर सुना दो। हाँ चौधरी साहब, करूँगी थारे चौधरी तै बात, थामी चिंता ना करो। चिंता तो सै चौधरी, कदे हाँ भर के नाट जाओ। न्यू क्यूकर नाट जावांगे, न्यू खबर तेरी रिश्तेदारी है, भरोसा सै, अर क्यों सोच कर रहे हो? बात कर लूँगी मैं, चिंता ना करो, तावली ये खुशखबरी सुना दूंगी। चलो, बढ़िया है। आंटी जी, नमस्ते। नमस्ते। के खुशखबरी की बात चल रही है? ना बेटा, किमे ना, बस न्यू ए घर बिध की बात करां थे। चौधरी साहब आ रहे थे। डॉक्टर नहीं है इसे? हाँ। डट जाओ चौधरी साहब, मैं ही बता दूंगी सालू ने तो। अच्छा। हाँ। ये पिछाणे नहीं? ये चौधरी सै। अच्छा। हाँ, रिश्तेदारी। और तेरी सुणा बेटी, तेरा काम किसा चाल रहा सै? बढ़िया चल रहा है। आज थोड़ा टाइम मिल रहा था, मैं कहा थारे तै मिल जाऊं, मन कर था घणा। ठीक करया, मेरा भी जी ना लाग रहा था। जब ये तो हॉस्पिटल से थारे धोरै आई हूँ मैं। अच्छा। और? कई दिन हो गए, मैं याद करूँ। हॉस्पिटल में लाग रही बेटा? हाँ अंकल जी। चौधरी साहब बैठो, ल्या चाय पानी बना ल्या। ना, चाय पानी कोनी जी, मैं जाऊँ हूँ, लेट होने लग रहा हूँ। मैं थामने इस काम खातर आया था। कोई बात नहीं। ठीक सै। ठीक। राम राम जी। तावली बेरा दूंगी मैं। के बात आंटी जी, पूजा का रिश्ता करोगे? थोड़ा सा करया सा जिक्रा सा तो फिर बे करदे कोनी, फिर रिश्तेदारां आगै न्यू थोड़ी कही जा सै, कोन्या करते। हाँ, सही करया आंटी, वो भी अपनी छोरी देण का हुलिया तो कोना था इस माणस का। बढ़िया घर बार देखांगे, फिर ब्याह करांगे। ठीक कहो बेटी, अरे बे एक दो साल तो रिश्ता करदे कोनी, छोरी भी नाटै है, our new है, बढ़िया रिश्ता देखण में टेम लाग्या करै सै। अच्छा आंटी, नू बताओ, पूजा दिखाई ना दे रही, कित जा रही है? ये आपके मामा के जा रही सै, अर ठीक करया तू आगी। न्यू कर बेटी, दो चार दिन बाड़ै ही रह जी, मैं भी दुखी हो रही सूं जमा। हाँ, रह तो जाऊंगी मैं, पर नू बताओ, एक बार घरां तो पूछनी पड़ेगी ना मन्ने। कोई बात ना, फिर फोन पर पूछ लिए। हाँ, पूछ लूंगी। अर तम चिंता ना करो, तमने एकली थोड़ी छोड़ूं हूँ मैं। अर मेरे लोवै ए पड़ा तो हॉस्पिटल है, अर उड़ै तो मन्ने दूर तै अप डाउन करना पड़ा करे, रह जाऊंगी, कोई दिक्कत ना। ठीक सै, मन्ने सहारा भी हो गया और मेरा जी भी लाग जाएगा। हाँ, हाँ, क्यों नहीं? ना तो एकली जमा घर भी खाण ना हो था, दुखी हो रही थी काम में भी। फिर कोई बात कोनी, काम ना करिए चाहिए, मन्ने तू दिखी जाइए घर में। ऊं भी एक दूसरे के मन लाना भी सीख लेना चाहिए। ठीक है बेटी, या बात तो। आगे काम आओगा। हाँ, काम तो आवेगा। कोई बात ना, न्यू बता, ले चाय पानी बना ल्याऊँ, चाय पियोगी, कॉफी पियोगी, अक नींबू पानी, ठंडा? आंटी, नींबू पानी बना ल्यो। अच्छा, वाह बात है, डॉक्टर है ना, ध्यान तो पूरा रखां आपका, हैं? ले नींबू पानी बना ल्याऊँ फिर तेरे खातर। बेटा नरेंद्र, बात सुण, मन्ने तेरी सारी बात सुण ली। जिब भी मैं यो जिक्रा करूँ ना ब्याह का, आई बार नाटै क्यों सै तू? मामा, तन्ने बेरा है ना, अक मेरी भाण का मैं एक ए भाई हूँ। हाँ। ना म्हारे माँ बाप का सर पै हाथ। अर जब तक मेरी भाण का फैसला नहीं होगा ना, इतना मैं ब्याह कोनी करूँ। घणी फालतू बातां में किम्मे कोनी रहा, मेरी सुण ले, मैं करके रहा हूँ बात रिश्ते की, ठीक है? अर रही बात भाण की, तो तेरे तै घणी हमने चिंता है उसकी। मामा, क्यों ये झूठा लारसा दिखाया करो, क्यों अपनापन दिखाओ सो? इब तू आ गया, इसमें भी किमे न किमे तेरा फायदा होंदा होगा, जित तू मेरा रिश्ता करावै अर ब्याह करावै। रही बात, अगर तू अपनी बेटी समझै अर अपना दुर्द तकलीफ समझर, हाँ। तो मैं न्यू कहूँ, सेती खड़्या पावै अक भाणजे, तन्नै के दिक्कत है, के ना है। तू आज मुंह ठा के आवा है ना, मेरी भाण 6 महीने हो गए हमने दुखी होंदे, चक्कर काटदे, दोनों भाण भाई रेल बन रही। हद होगी भाणजा, तन्नै तो कसूती बात कह दी, तो तन्नै जम्मा ही शर्म कोनी आई या बात कहंदे आणी। मामा, अरे कद काम कोनी आए थारे? एक बात बताऊं के, सबका छो उठ्या करे, जब सच्चाई मुंह पर कह दे ना, छो सबका आवा है। नरेंद्र, किमे बाहर कौन बोले सै? तन्नै शर्म कोनी आंदी, के कहण लाग रहा तू? इस जबान नै बंद कर दूंगा। ठीक सै मामा, कोई बात कोनी ना, सारे गैल लाग जाओ, घर के तो लाग रहे थे, अरे रिश्तेदार भी लाग गए। अरे गेल आली कौन सी बात होगी रे? मैं तेरा बुरा चाहूंगा के? बात सुन ले, मन्नै हाँ भर राखी रिश्ते खातर। अरे वो रिश्ता तन्नै करना पड़ेगा। अरे एक बात और सुन, घणी करे ना तो एक बार मिला दूंगा। अर मिल्या पाछे हाँ भरणी है, या कोनी देख के नाट जाएगा, 70 कमी काढ़ेगा। आई बात समझ में? समझ गया मामा। एक किस्म की फिर तो हम जबरदस्ती वाला रिश्ता निभवाओ मेरे धोरै, हैं? जबरदस्ती तो मेरा तम ब्याह करण लाग रहे। एक मासा अगर मन्नै वा छोरी पसंद नहीं आई, तो मैं पूरी जिंदगी उसके गैल क्यूकर काटूंगा? ज्यूकर मेरी भाण की खराब माटी हो रही है मेरे बाबू की वजह तै, मेरे बाबू नै वचन दे दिया, न्यू जब मेरी खराब माटी होगी, तो फिर मैं कौन सा राह में पड़ूंगा? या जबरदस्ती कोनी, मेरी जिम्मेवारी है। आई बात समझ में? जबरदस्ती। ठीक सै, कोई बात कोनी ना। रही बात, पहला मेरी बेबे तै बात करूंगा मैं काजल तै, और हो सके तो मैं तड़के उसनै ले भी आऊं। बेबे तै मैं ही बात कर लूंगा, तू के करेगा? थम तो जम्मा ए सिर पै हो गए भाई भाण। ठीक सै, कोई अपने काम तै काम रखा कर, घणी बीच में अड़चन ना पैदा करे। कोनी करूं, चाय पीओगे के? कोनी करूं, कोनी करूं। ले, चाय बना ल्याऊं मैं, और तो कोई आड़ै है कोनी। चाय बना ल्याऊं, इसनै बात आ गई। यार, खेत में भी जाणा था। अरे ओ, कित जा है? बेटा, क्यूकर बोले है तू? माड़ा न्यू तो देख ले, मेरी उम्र के है, आखिर चाचा लागू हूँ। राम राम, श्याम श्याम तो तन्नै करणी कोन्या, कम तै कम चाचा तो कह लिया करे। चाचा कह दूं, तन्नै चाचा आले काम ए कोन्या कर राखे। तू तो ये धोळिया के ऊपर बस वा पहरणा बाकी रह रहा है। किमे आया के कोनी लेटर? लेटर? लेटर क्यां का बेटा? इतना भोळा ना बणे, सम्मान कह दिया करें उसनै। बेटा, तू कड़े इन चक्करां में पड़ रहा है, छोड़ दे इन बातां नै। बेटा, म्हारे बहुत पुराणे रिश्ते हैं। तेरे बाप की गेल्या मेरा बहुत बढ़िया भाईचारा सै। बेटा, न्यू तुम खराब करते हांडोगे, दुनिया के कहेगी, हंसेगी। था, भाईचारा था, अर वो तन्नै ए खत्म करया था। आगी समझ में? अर उस बात का इंसाफ तो हो के रहेगा। बेटा, क्यां का इंसाफ करेगा तू? इस इंसाफ के चक्कर में इंसान साफ हो जाया करे सै। क्यों वकीलां के घर भरण लाग रहा सै? छोड़ दे इन बातां नै, वो पुराणी बात सै, वो एक दौर था और वो गुजर लिया। ए बेटा, आगे की जिंदगी देखो, तुम आज के बालक सो। मेरी बात सुन, 1.5 किल्टा है और धड़ाधड़ ग्राहक लागण लारे, सारे बेच के, लेकिन यो काम तो करूंगा। रे सपन्या में आवे है मेरा बाप, our new कहे, "मन्नै इंसाफ चाहिए, मन्नै इंसाफ चाहिए।" कौन सी नींद में सुत्या है तू? के करूं उस बात का? बेटा, तू स्याणा अर समझदार बालक सै, इसी बात नहीं करया करते सै। अर जमीन बेचण का जड़े ती सवाल सै, जमीन वो माणस बेचा रे बेटा जिसका नास जाण हो जाया करे सै। इसी बात मत करया कर तू। ओ बुढ़ऊ, नास तो म्हारा 20 साल पहले हो लिया था, अर वो नास करणिया भी तू ए सै। अर ये रोड पे ना तेरे भांडे अर गुदड़ गाभे नहीं फेंके तो मेरा नाम बदल दिए। अर इस बात खातर तू तैयार रहिए। बेटा, हम तो सदा ए ते तैयार सां, पहले भी थारे थे, इब भी थारे हां। बुढ़ापे में हमने बेटा दो टूक चाहिए, तम दोगे ते ठीक है, अर ना तो बेटा जो तम म्हारी गेल्या करोगे हमने वा गत भी मंजूर सै। तम खुश रहो बस। म्हारे कोन थे, तू वो सपलोटिया था जो पाल पोस के मेरे बाप और नै बड़ा करया और उन्हें डस गया। अरे बेटा, तन्नै कोनी बेरा सारी बातां का, सारी बातां जिस दिन तन्नै बेरा पटेगा ना, तेरे पायां तले ते जमीन लिकड़ जाएगी। सारी बात मैं अपने भीतरले में धरे बैठा हूँ, चुप हूँ, इसका मतलब न्यू ना बेटा मैं गलत सूं। कोई ना कोई बात हो यार, किसी बात के पाछे। जिस दिन सारी बातां बेरा पाट गया, उस दिन तो नाश हो जाएगा। जितनी बातां बेरा है ना, वो ही काफी है तेरे खातर। ठीक सै भाई, हाथ जोड़े, मैं तो बोलूँ कोन्या फालतू। भाई, तेरे आगे तो मैं तो कदे ते हारया बैठा सूं, क्योंकि तन्नै लागे है ना मैं गलत सूं, तो ठीक सै मैं गलत सूं। धाप की गलत है, अपना रास्ता नाप, मन्नै खेत में जाणा है। धक्का ना मारे बेटा, आखिर मैं तेरे ते बड्डा सूं उम्र में। देख, कती नहीं मानता, बेरा ना के चाह रहा है। मैं न्यू सोचूं, कोई बात ना, क्यों खामखा दम तोड़ती चिंगारी नै बाळ दे, लेकिन यो तो उसके बीजणे मारण लाग रहा सै, करके मानेगा, नाश की राही चल रहा है। May I come in? Come in. के बात, आज पूछ के गाभिन में आई है, क्यों मुंह बना रही है, के बात सै? बस रहण दे, फॉर्मेलिटी मत ना करे। जब मेरे मुंह बनाण तै तन्नै डर लागता होता ना, तो इसे काम ए ना करे जिसतै मन्नै तकलीफ होवे। हाँ, तो न्यू तो बता, मन्नै कर के दिया, इसी के बात होगी? तमने बेरा ना है, एक बात बताओ मन्नै। तम काजल तै रिश्ता इब भी रखना चाहोगे, हाँ या ना? मैं उसके साथ कोई रिश्ता ना रखना चाहता। अर तेरे तै हजार बार कह राखी है, उसका नाम मेरे आगे ना लिया कर। अच्छा, मेरे मुंह तै तो उसका नाम तै भी एतराज है, अर पीछे तै उसे की कजन के तो डॉक्यूमेंट्स तैयार करवाता हांडै है। मनीषा के कागज तन्नै तैयार करवाए हैं, क्यों भाई? तन्नै के भड़क है? वा नौकरी लागो ना लागो, उसके कागज पूरे हो ना हो, तन्नै अपना इम्पोर्टेंट टाइम उन खातर देण लाग रहा है तू, तो इसका मतलब तो यो है ना कि तू नाराजी करण की कोशिश कर रहा है। तो उसके साथ उसका पापा आया था, तो आए आदमी किस तरह नाट दूं मैं? फिर वे तो तरीके ढूंढेंगे ना दोबारा तेरे क्लोज आण के। तू क्यों मौके देवे है? तू मना नहीं कर सकता? कह देता मन्नै टाइम कोन्या। पर क्यों? तन्नै तो लाग्या ठीक सै, आगे तो मौका आया है, हाथ साफ कर ले। किसे ने कही है कि लुगाई पढ़ी लिखी हो चाहे अनपढ़, उसने कोई भी नहीं समझा सकता। ठीक है, और रही बात है, अगर तू इस बात पे नाराज है तो मैं आगे तै उनका कोई काम ना करूँ, ठीक है? सोच लिए, जब मन्नै बेरा पाट गया ना, तेरे खातर अच्छी बात नहीं रहेगी। डॉक्टर साहब, चालो, लंच टाइम है, तन्नै तो ख्याल है नहीं। चल। तेरा ना के करके मानेगा, आज फिर फेट गया। इसका थोबड़ा देखूं ना, दिमाग खराब हो जाए। के हो गया? क्यों बड़बड़ करता आण लाग रहा सै? वो मुरारी फेट्या था। फिर के बोल्या वो? उसके वही पुराने राग, वही पुराने गीत। बोल्या इंसाफ लूंगा, ना ए लूंगा, तमने कोर्ट में के सड़ाऊंगा, फलाना करूंगा और धकड़ा करूंगा। मेरा तो न्यू बात समझ में ना आती, करूँ तो करूँ के? इसमें किमे करण आली के बात सै? न्यू के सबूत सै भाई? मन्नै के कर दिया इसा? कह दे रे। कोई ना कोई बात हाथ लाग रही होगी उसके, जब भाई इतना उछला है वो, वकील करता हांडण लाग रहा। मेरे तै बेरा के बोल्या? न्यू बोल्या, सम्मन आया के? फिर कह दे रे, आ जाण दे सम्मन। न्यू बता, के सबूत सै उनका धोरै? जाण दे कोर्ट में, खा के धक्के, आपे न रह जाएगा। रहण दे, तन्नै ना बेरा क्याहें का, नाज के बल की मारी जा है तू। पुलिस महकमे नै जाणै है तू, मन्नै तेरे तै कही थी, बाल की खाल काढ लिया करै सै, मुर्दे तै भी हाँ करवा लिया करै सै। और जिस दिन कोई बात हाथ लागी ना, उस दिन गुद्दी पकड़ के ले जाएंगे, मन्नै भी और तन्नै भी। किमे हाथ लाग जाएगा सबूत जब बे, और क्यों डरण लाग रहे हो? न्यू बताओ, जाण पिछाण रही अपनी, फिर डर क्यां का? जाण पिछाण, जाण पिछाण किसे गेल्या किसे की ना होया करे, सब के पीसे का पीर होया करे। जिसके घर नै जागी ना, वो ए न्यू कहेगा, करवा दूंगा काम, इतने लागेंगे, कितने ले आओगी, गरीब माणस सूं मैं, खेती क्यारी का काम सै मेरा, बता। किमे पीसे ना लागे, ये चौधरी कोनी के मोनू? हाँ। इसकी छोरी लाग रही है पुलिस में। फिर कहना के चाहवै है? कहना के चाहूँ, अपनी तो रिश्तेदारी सै, अर इब रिश्तेदारी दाऊं पक्की हो जाएगी। बोलो क्यों? बता। अपने छोरे का रिश्ता कर देंगे उस छोरी गेले। मन्नै बेरा था, मेरे जच्चे थी, उड़े जाके बोलेगी, सत्यानाशण, तन्नै शर्म आवै सै? पहले तो उस चक्कर में तन्नै नाश करा दिया, पहले तो डॉक्टरनी आवैगी, इब तन्नै पुलिस वाली चाहिए, तड़के तू मास्टरनी नै चाहवैगी, फिर तन्नै कोई मिनिस्टर की बेटी चाहिए। एक छोरा सै, इसनै कित कित बेचेगी तू? बेचण लाग रही हूँ मैं? बेचने लाग रही है? खुद रिश्ता लेके आया था। तो रिश्ता लेके, तो उसने न्यू कोन्या बेरा के, पहले तो बेरा राख्या है। और तू सोच ले, घर बिगड़ जाया करे, नाश हो जाया करे है। एक तो गलती पाछे हमने करी थी, वा संगवाई ना गई है, दूसरी और करण लाग रही है। और जै इब के मारे गए ना, भीत के भिड़ा के मारे जावांगे, कित जाके बड़ेगी, कित सारा नहीं सै, धरती भी जागी पातले की, और छत भी जागी सिर के ऊपर की। कित किमे ना जा, डरे मत ना तू, सारे काम ठीक हो जाएंगे जमा। ठीक सै, मैं जाणू हूँ के ठीक हो जाएंगे। अपने करे की तो सजा भुगतनी पड़ेगी, और मन्नै तो जच्चा है, भीतर तो जाना ही पड़ेगा। उसकी आंख्यां में मन्नै बदले का बाल दिखे है, करेगा किमे न किमे छोरा। किमे ना करा वो, न्यू बता, इतने साल हो गए, ईब तक किमे कार्रवाई कोनी करी, तो ईब के बना था? वा बात सै, अक थोथा चणा और बाजा घणा। चिंता ना करो, और चालो भीतर नै चाल के रोटी खा लो, उड़ै बताऊंगी थमनै के करना सै। ठीक सै भागवान, चाल घाल दो टूक, मन्नै भूख लाग रही है। इब तो तू बताओगी के करना है के ना, मेरा तो दिमाग हो लिया भंड। देखो जी, आपने अपनी बता दी, मन्ने अपनी बता दी, या बात तो ठीक है, पर नू तो बताओ, शादी के बाद के करोगे काम काज की? देखो, वैसे तो इतना मैं पढ़्या लिख्या कोनी, लेकिन जितना भी पढ़ लिख रहा हूँ, उसका काबिल जो नौकरी होगी, जॉब होगी, वो मैं ज़रूर करूँगा। और दूसरी बात, मैं जॉब करूँ चाहे ना करूँ, लेकिन अगर तेरी मेरी शादी होवै है, तो भूखा तो मैं तन्नै मरण नहीं दूँ। तेरा पेट जरूर भरूंगा, मैं खुद भूखा रह सकूँ। देखो, जद इस दुनिया में आए हैं, तो दो रोटी तो सबने मिलेंगी, पर काम काज तो करना ही पड़ेगा। नू तो है नहीं भगवान भरोसे बैठ जावें। भगवान भरोसे तो के बैठ्या जा है, पर ठीक है, जो भी मिलेगी वो मैं करूँगा। पर हाँ, इतनी ज़रूर कहूँगा, अगर कल नै मन्नै नौकरी नहीं मिलै है, तो उस खातर दबाव नहीं देगी कि तन्नै जॉब करनी है तो करनी है। देखो, कितने एक दिन ना कहूँगी, एक दिन तो कहनी ही पड़ेगी। काम करे, सरया करे। इस बात तै आप बेफिक्र रहो, कोई ना कोई तो जॉब मैं ज़रूर देखूँगा। ठीक है जी, पर आपकी फैमिली के बारे में तो बता दो कुछ। देखो जी, फैमिली में तो मैं और मेरी सिस्टर हाँ, माँ बाप है नहीं, छोटे छोटे थे उसे टाइम पर चल बसे थे। और सिस्टर की शादी कर रखी है, पर थोड़ी सी उनका उड़ै दिक्कत चल रही है, लड़ाई झगड़ा हो रहा है, तो इस चक्कर में सिस्टर भी मेरे साथ ही रहे है, घर नहीं रहे है। कोई बात ना जी, आट भीड़ में तो अपने ही काम आया करै। जै आप ए दीदी का साथ ना देवो, तो और कौन देवै? या तो है, तो न्यू इब्बे तो कोई फैसला होया कोनी है, हो सकै हम दोनों की शादी हो जाए और बाद में भी फैसला लंबा चाल जाए, तो कल नै आप एतराज मत करियो ना। ना ना जी, जद आपने मेरे तै पहले ही बता दी, तो मैं क्यों एतराज करूँगी? अर मैं तो खुश हूँ, कोई तो है मेरे धोरै घर नै रहण नै। ना, कोई दिक्कत कोनी। इब आप अपनी बताओ, मन्नै तो अपनी सारी बता दी। देखो जी, मेरी तो छोटी सी फैमिली है, मम्मी है, पापा है, अर एकलौती मैं हूँ। इब तै ही तो माँ बाप पढ़ाण लाग रहे हैं, जै आप आगे जाके कहोगे तो नौकरी भी लाग जाऊंगी। ना ना, देख, जॉब करण की आपनै कोई जरूरत कोनी। सिर्फ मैं इतना ही कहूँगा कि आप मेरी फैमिली नै खुश रखो, ठीक है ना? अपना घर का जो काम है, घर का जो भी वो है अपना, हाँ, वो अपना घर बार संभालो। कहने का मतलब यो हो मेरा। इस बात की आप टेंशन ना ल्यो, आपके घर नै मैं संभाल लूँगी। और रही बात आपकी बहन नै, तो उन्नै अपनी भाण ज्यूं राखूंगी। हाँ, या बात बहुत अच्छी लागी मन्नै तेरी। अच्छा है, इब नू बता, के के पसंद है तन्नै और के के ऑर्डर दे के आऊँ? इब तो जो आपनै पसंद है ना, वो ही मन्नै पसंद है। कुछ भी मंगवा लो चाहे। ना, देख, इब तो आपकी पसंद चालेगी, पाछै तो आपनै ही बनाना है। इब तो आप जो ऑर्डर कहोगे, मैं तो वो बनवा सकूँ हूँ। ठीक है, तो मोमोज मंगवा लो। ठीक है, एक प्लेट काफ़ी है। कित चाल्या है? रोज का काम हो गया तेरा तो, है? पर्सनल ठिकाना बना लिया अपना तन्नै यो। पर्सनल ठिकाना थोड़ी होया करै हॉस्पिटल किसे का। हाँ, तो रोज मुंह ठावै है अर चले आवै है, के बात है? अड़ै कोई धर्मशाला खुल रही है? ना कोई आरी, ना कोई बीमारी, फिर क्यों आया करै? मैं अपने काम खातर आया हूँ, ब्लड डोनेट करण आया हूँ। अच्छा, बहाना भी बहुत सुथरा ढूंढा है कि म्हारे बरग्यां का खून पी पी के अड़ै दान करेगा के? हो रहा तेरा ब्लड दान, चलता बण अड़ै तै। और मेरी बात कान खोल कर सुन ले, जै आयुष तै कांटेक्ट करण की तन्नै कोशिश करी, तो मेरे तै बुरा कोई मत ना लाइए। थारे तै कोई लेना देना नहीं उसका। अर जै ब्लड डोनेट करना है ना, दुनिया बतेरी बड्डी है, बहुत हॉस्पिटल हैं, शिविर लागे हैं, उड़ै जाके मुंह माथा मार अपना, निकल उरे तै। तेरे घर का हॉस्पिटल कोनी, प्राइवेट हॉस्पिटल है यो। और रही बात, जब तक मेरा जी करेगा मैं आड़ै हॉस्पिटल में बैठा रहूंगा, जिस मेरा जी करा जब आड़ै तै मैं उठ के जाऊंगा, ठीक है? और रही बात, देख, राजी राजी बताण लाग रहा हूँ ना, ये धमकी देनी छोड़ दे, इन धमकियां में कुछ कोनी धरया नै। अब मन्नै तेरे तै एक बात कही थी। बात मैं कहूँ हूँ, इन चोचल्यां में कुछ ना धरया जो पैतरे तू अपनावै, इन तै कोई लेना देना देना कोन्या, ठीक सै, कुछ हाथ नहीं लागणा। अपना कोई काम ढूंढ, काम धंधा कर, बेरोजगार आदमी नू ही हांड्या करै जिस तरह तू हांडै है। एक चीज बताऊं के, यो बेरोजगार आदमी की कीमत का तमने बेरा लग जाएगा, जिस दिन मैं तमने दिन में तारे दिखाऊंगा। बहुत पकावै है, बहुत पकावै है, सच में। आड़ै सीन क्रिएट मत कर, ठीक है? स्टाफ हमारा, जो काम आया है ना, कर, चुपचाप निकल। हाँ, तो आप अपना काम चाहो ना, मैं तो अपना काम आया था। चलो। हाँ माँ जी, बहुत गर्मी हो रही है, बहुत। गर्मी तो बेटा इब हो रही सै, के करां? ये मालिक के बस का सै, चार बूंद गेरै सै अर दूणी गर्मी कर दे सै। और हॉस्पिटल में तो बिल्कुल यो हो जा है, क्यों बात बात के तो मरीज आवैं। देख के ना कुछ खाण नै जी करै ना। इब तो रूटीन बंध गई, स्टार्टिंग में तो बहुत दिक्कत होया करती। ए, मैं तो उस दिन गई थी दवाई ल्याण नै, तेरे धोरै तै लिकड़दी मैं तो सीधी आगी, इतनी भुंडी बांस मारा डाठा मारी आई मैं तो सारा। आंधी ए उल्टी पड़ी, बेरा ना थम तो क्यूकर रहो सो। इब आदत होगी, के करां, काम है। ले बेटी, यो बात तो सही, काम तो करना ही पड़ेगा। अच्छा, आयुष आ लिए? ना, इब्बे तो घर नै ना आया सै। देख लियो, इसी हरकत क्यों करया करें? मेरे तो आधा घंटा पहले चाल्या था, भगवान जाने कित रह जा है। अरे हाँ, एक और बात करनी थी मैं थारे तै। बोल बेटा, के कहो थी? कहो ने, तमने भी बेरा है माँ जी, समझाया करो ना आयुष ने, न्यू थोड़ी काम चाले है। ये वा मनीषा, उसके डॉक्यूमेंट्स तैयार करवाने खातर दो दिन खराब कर दिए। क्यों भाई, जब उन लोगों तै हमने कोई रिश्ता ही ना रखना, जब नू बेरा है काजल के ताऊ की छोरी है, क्यों भाई? कोई बात नहीं बेटी, इब तो नू है करवा दिया काम, आगे टाल कर देंगे, नाट जाएंगे, अपन के करना सै? बेरा कोनी माँ जी, मेरे मन में है ना, रह रह के यो डर आवे है, कदे दोबारी तो उनके रिश्ता नहीं रखना चाहो आप? ना ना बेटी, इसी किमे बात कोनी। और रही मनीषा के कागजां की बात, वो तो उसका बाबू नहीं आ रहा था उस दिन। अच्छा, वो ही था के? वो उसका बाबू था, और वो सै ना अपणे कानी सै, वो तो तलाक करवाण में राजी सै जमा। अच्छा? हाँ। देखियो, कदे कोई गेम प्लान कर रहे हो ये। ना ना, किम्मे खेल कोनी खेल रहे। कहो था, नू कहता चौधरण न्याल हो जाओगे, तलाक ले लोगी तो। फिर तो ठीक है, पर कुछ भी हो, चाहे वो अपने साइड हो चाहे ना हो, पर मन्ने अच्छा कोनी लागे उनका परिवार गेल जुड़ा आयुष। ना, कह दूंगी मैं आगे भाई, कोई जरूरत ना, अपन के लेना देना सै। हाँ, न्यू तो मन्ने रिश्तेदारी सै भी थोड़ी बहुत दूर ही रखो, किमे जरूरत ना। न्यू तो आप पे मन्ने भरोसा है, आप इसा कोई ना काम ना करो, जिस तै अपनी रिश्तेदारी बिगड़े। क्या खातर करूंगी बेटी, न्यू बता, तेरे तै अच्छा मन्ने किमे लागे भी सै? ना, ना। फिर? तो यो प्यार बण्या रहे, ज्यातै तो मन में डर रहे है, ना यो प्यार कम हो गया ना, तो रिश्ता टूट जा। अपना माँ बेटी का प्यार है ना, कोई ना बांट सके। ठीक सै? ठीक सै फिर तो। बेझिझक रह तू। उन धोरे फोन कर लो, वो कित रह रहे हैं, कौन से यार बासां में बैठा, मन्ने तो बेरा नहीं। कोई बात नहीं, किमे काम हो गया हो तो परे के परे चला गया हो, आ जाएगा। बात तो थारी ठीक है माँ जी, पर आजकल का ना माहौल ठीक कोन्या। आपने तो बेरा है, ये नशे, गुंडागर्दी कितनी फैल रही है। अब मन्ने नू डर लाग्या करे, कोई इसी जगह बैठ गया ने, और आगे तो कुछ जा कोनी। इसकी तो इमेज है एक समाज में, वा खराब ना हो जाए किते। ना बेटी, इतना ध्यान तो उसने भी सै, अक उसकी इज्जत सै, इसा किमे काम ना करे वो। ठीक सै। ले, ये के बना के ल्याऊं तेरे खातर, न्यू बता। पहले तो ठंडा पानी दे दो मन्ने, थोड़ी देर आराम करूंगी, चेंज करूंगी, फिर खाना खाऊंगी। ठीक सै, ले। ठीक। ओह। मेरी ये गर्मी पड़न लग गई है तो। चाची। हाँ। इतनी शर्म चढ़ गई के मुंह ढक के लिकड़न लग गई? क्यों, शर्म ना हमने के कर दिया इसा? तामी ने तो करया है, और करे कौन था? अरे के कहण लाग रहा सै? साफ साफ कह्या कर किमे कहणा हो, ये गोल गोल बात ना घुमाया करे। मन्ने कहण की जरूरत कोनी, अपना आप कह दोगे तामी। हम के कह देंगे? और मेरी बात सुन। जो तामी ने गेल्लां ने रोग काट रखे हैं, जो कारनामे करे हैं, उनका तो भुगतान करना पड़ेगा। मुंह छिपाई तो काम कोन चालण दूं। मैं मुंह ना छुपा रही, ठीक सै, गर्मी की वजह से चुंदड़ी ढक रही थी। और तेरे तै के मैं डरूं सूं, और क्यां की थारे तै काण में सां, न्यू बता। ओहो, डरो तो राम राम तो कोन तामी, थारा छोरा का ब्याह हो रहा, उसने छोड़ने की कोशिश करण लाग रे, दूसरी न पकड़ो हो, कदे तीसरी न पकड़ो हो, यो ए तो थारा भीतरला है ना, यो ए तो काबू करना है। तू कौन काबू करणिया है? और रही बात म्हारे घर की बात का, तो तन्ने मतलब है के सै म्हारे घर तई, तेरे घर तक सीमित रह। चाची, मेरे घर ती सीमित हूँ, लेकिन छोड़ूं कोनी जो मेरे दुश्मन सै, जो तामी ने जो कांड करे है ना, उसका तो पाई पाई का हिसाब लूंगा। बात तो इस तरह कहण लाग रहा है, जणू तो बेरा नी किमे रुपये धेली ले राखे और लिख के धर राखे सै। भूल जा बावला गेलड़ी बातां ने तो। तामी भूले बैठे थे, जणो तामी ने जो कांड कर दिया ना, वो किसे का आगे कोनी आवे। मैं कोनी भूलण दूं गेलड़ी बातां ने, उन्हें का तो हिसाब होगा। मेरी बात सुन, तू तेरे काका ने कह जाणे है, मैं ना डरूं क्यां तै। अर दूसरी बात, दोबारा जब मेरा धणी गाल में टोक भी दिया सै ने, तो मेरे तै बुरी ना जाण जाइए। कदे और किमे सोचता हो तू। ने, जो तेरे घर ना होंगे ना, तन्ने चुटली पकड़ के घसीट के ले जाएंगे, जिब बेरा पाटेगा। तै भी तो थी मैंने। अच्छा, तो सुन ले, गड्डे मुर्दे उखाड़ने छोड़ दे छोरा, वे बात तो बहुत पुरानी हो ली, ठीक सै। अर उन बातां का तो जिक्रा कदे उठ्या ही कोनी। तू के तोब लाग रहा न्यारी है? अगर उड़ै तै काम नहीं चाल्या ना, मैं खुद समेट दूंगा थारा पूरा परिवार ने, ऐसा बना दूंगा, थारी जिंदगी में सात पुश्त भी ऐसा काम करने की कोन सोचेंगे। मैं बताऊं, सपने लेने छोड़ दे, सपने सारे सच्चे ना होया करें। अरे सोचण लाग जाओ, की ढाल बचोगे? तामी ने दिन रात उठदे बैठदे इसा अफसोस में डाल दूंगा कि थारा रोटी खाना भी, पानी पीना भी भूल जाओगे तामी। कोई फिल्म देखी थी के रात ने, जो उसके डायलॉग सुणाण लाग रह्या मन्नै। सुण गई, मन्नै अनीता कह दिया करै सै, मैं किसे साले तै ना डरती। छोड़ भरम डराण का तो। साले तै कोनी डरदी ना, वो मामे आवैंगे, उन तै डर लिए। आगी समझ में? तू भी आड़ै ए सै अर मैं भी आड़ै ए सूं। देख देख लेंगे, याद राखिए। तेरे बरगे बहुत आवैं हैं। हाँ मौसी, न्यू चुप बैठी है, काम चल रहा है? चुप बैठी तो और के करूं? तो जो बात है थारे मन में सै, देख, ये मेरी भाण अनपढ़ है, इब उसने पढ़ा लिखा तो मैं कोई कर सकूँ हूँ। जब बालक हो तो भाई एक माणस न्यू सोचै के एडमिशन करा देंगे, पढ़ लेगा, लिख लेगा, ये तो उसकी उम्र हो ली। हाँ, और किसे चीज में अगर कमी हो, किमे लेण देण में हो, मेरी भाण किमे लेंदी नहीं हो, और किमे हो, अगर मैं किमे कमी राखदा हूँ तो वा बताओ। जितना मेरे धोरै पुग्गा उतना मैं थारे आगे आगे करण लाग रह्या सूं। अरे रहण दे, हमने किमे ना चाहिए, बस तेरी भाण नै ओड़ै ही राख, हमने ना जरूरत। माँ जी, चाय बना दूँ? हाँ, चाय तो बना दी बेटा। हाँ। हाँ, के बात है? के बात मौसी? या ब्याही थोड़ी आ री आड़ै जो थारे घर डट रही। मेरी भाण ब्याह रखी होगी, मेरी भाण का हक सै। तेरी भाण का हक था, इब इसका सै। इसी किसी बात करण लाग रहे मौसी? सही बात था नहीं, इब भी है। तो करण के आड़ै? हैं? के करणा है? करण क्या है? फैसला करण आया सूं और मेरी भाण ने भेजूंगा और मेरी भाण आड़ै रहेगी। के फैसले करेगा पंचायती? कदे तो मेरे हॉस्पिटल के चक्कर काटै, दिन में आज उड़ै जा रह्या था यो, सांझ नै तो यो आड़ै आ जा है। और किमे काम धंधा कोन्या के? कति नल्ला हो लिया के तू? हाँ, ठाली हूँ मैं, मन्नै और काम कोनी, मन्नै सिर्फ यो एक ए काम सै। ये बताओ के करोगे? अरे चक्करां में तो इसी छोरी कर दी तमने जिसके घर उजड़दे हांडै हैं। मेरी बात सुणे, ये घर उजाड़ण आले काम तो तम करण लाग रहे सो, और तेरे तै घणी बड़ी गलती मौसी करण लाग रही सै। के गलती कर राखी सै? जो गलती करी ना उसने सुधारूं सूं, तू सुधार दे, तलाक करवा दे, न्याल हो जावांगे हम तो। एक बार छोरी तेरे भी सै, उसका भी ब्याह होगा। जब कल नै अगले न्यू करेंगे और उसने घर नै बिठावेंगे, तू बिठा लेगी के घर नै? ओ, फालतू पाछे बोलिए, म्हारी छोरी में इतने तो गुण सैं, अगर बाई चांस भगवान ना करै वा घरां बैठ गई ना, दिनां भीतर ब्याह के भेज देंगे दोबारा। और तू तो अपनी बता, कति गए खानदान के होके इतनी बार ठोकर मारे पाछे भी आड़ै आ, दुनिया में कोई ना उठता के उसने? हम नहीं, आए गए खानदान तो तम सो, जो ये सब हरकत करण लाग रहे सो। जबान संभाल के बात करे। अपनी मैं जबान संभाल रहा सूं। मैं न्यू कहूँ, असली जनानियां माणस हो यो, जब इसने लड़न का मूड हो ना, जब उरण का रास्ता कर ले है यो। तम खुद क्रिएट कर रख्या है ना, सुधरा राजी खुशी ले आओ कि। अरे बस, बस सुण सी, हैं? मेरी बात सुण, कितना ए लड़ ले, आड़ै आवेगी तो आवेगी। किसका आवेगी? जब छोरा राखणा नहीं चाहवै, पसंद कोनी, क्या खतरा होगी, क्या करेंगे उसका? या क्या कर रहा है तो आड़ै? इसका के ब्याह हो रहा है? अगले की पसंद हूँ, आज तड़के हो जाएगा ब्याह, नहीं तो तलाक होते होगा ब्याह। तो होया मान, ओ तू होया मान ब्याह। देख के सोच रही है, ब्याह होगा। होया। मैं ना मानूं ने, मैं होणे कोनी दूं, तो कुकर मान ल्यूं। देख लेंगे। मेरी बात नाई के बाल आगे आवेंगे। एक बात बताऊं के, इतना एडवांस नहीं सोचा करदे ने। अरे तू लड़न आया के म्हारे धोरै, हैं? न्यू बता दे। मैं तो को लड़न आया ने। तो? जब तो आया पता ना, चा पाणी की पूछी तो मन्नै बता दो। चा पाणी की तो जिद पूछां, म्हारी किमे रिश्तेदारी हो, हैं? तो रिश्तेदारी कड़ै थारी? ठठेरां खातर कोई चा पाणी कोनी आड़ै। हम तो ठठेरे ठीक सां, हम तो ठठेरे राजी रह लेंगे। अरे तम भी बस दे घर, हम यार राजी, थम भी रह लो और हमने भी रह लेण दो ना। क्या खातर बार बार आज आड़ै ले आओ, मेरी बेबे नै ले आओ, एक ए राग पकड़ रखा बस तन्नै तो। या राख लेगी तमने। एक बात बता। राख लेगी। तेरा अंदाज तो ये मन्नै इतना बोला है, कोई मतलब इसका यो? कोई बात ना बेटी, इसकी तो जबान की लगाम लिकड़ रही सै, इसी भाण का ही डाल। ससुरे की काट दो फिर, इतनी लगाम लिकड़ रही है तो। ना कटे ने, और जमे इतनी है, इतनी है। ला ले, इतनी जबान है जब तो तेरी भाण घरां बैठी है। मौसा घर ना बैठा हूँ, मौसा पाछे, मौसा तै मिल के पाछे जाऊंगा। ठीक सै, मेरी बात सुन ले, मैं हाथ लगाने की जरूरत नहीं है। आड़ै बैठने की कोई जरूरत तेरा क्यों ना है? अपने मौसा घर ना बैठा हूँ। पड़न दे नहीं। ना माँ, इसने काट। दो आदमी बाहर सुनेंगे। इसने काट। अपना घर में उनका करा, छोरे की भी इज्जत सै, तेरे मौसा की भी। आण दे, आज तेरे बेटे नाते बताऊंगी। ओए ली, जब थारे बरगे की इज्जत होण लागी, फिर पढ़ ली पा रही है। ए, चा पाणी तो ना बनाइए, इबे रहण दे। इस तरह आले चा पाणी प्या देगा की? चा तो पी के जाऊंगा आज मैं। देख कितना नकटा हो रहा है, इतनी माटी पीट्या पाछे भी आड़े जड़ गाड़ ली जमा ए। बेशरम तमने कर राखे हूँ, ना था कोनी, शर्म बतेरी थी थारी बारे आंख्यां में। अच्छा। हाँ। शर्म ए थारा सै, घणे ना झंडे गड़ रहे सै। लखण क्या है का कोनी बाण भाई है ना, कौन सा ने भी। मौसा, मौसा तै बात करूँ, पाछा होगा फैसला। इसा वो मौसा हो रहा सै। न्यू कोनी टरका दूं इन्ने, अड़ा लेगा और बिठा लेगा, कोई बात नहीं। जिस घर में बीरबानियां चालण लाग जाए, लुगाई चालण लाग जाए, वो घर बस्या नहीं करते, ढूंढ हो जाया करे। तो फिर इतनी ये सोचा सै, तो क्या खतरा लाग रहा? तेरी बेबे ना बसाना आड़ा तो मेरी ये चाल लगी। बात, मेरी भाण में इतना तो गुण सै मौसी, जड़ा घर में बड़े होने, उड़ा चौधर में हाथ ना फैलाया करदी। और रही बात छोटे बड्डे की, सारी काण कायदा जाणा सै। कसर ए कोनी, घणे ने संस्कार दे राखे सै। जै ये संस्कार ने तेरे में भी होंदे, तो तेरा छोरा ससुराल ढूंढ बस जा रे। अच्छा, के कहना चाहो है? हैं? ठीक है, म्हारे में संस्कार कोनी, हाँ? इज्जत कोनी म्हारी। कोनी, जिद्दे तो ये करण लाग रहे हो तम ही। तो अड़े क्यों धक्के खाण आ जा है? हम तो कति बेशरम सां। चले जा। मेरी बात सुणे, मेरे मौसा की इज्जत करूँ हूँ, जिद आऊँ सूं। वो मौसा भी इस घर का है, मेरा खसम सै, ठीक सै। ऊपर तो ना पड़ रहा वो भी। है मौसा आला। ठीक सै, कुण माथा कितना ढीठ सै। कितनी ए कह लो, क्या करन, चिकना घड़ा पे कितना पाणी गेर ल्यो, असर ए ना पड़्या, डट्या ना करै सै। वे तो ये सैं, सारे निकम्मे। मन्ने उठ के जाणा पड़ेगा, यो तो हाल कोनी। देख बेटा, बात सुण मेरी ध्यान तै। मौसा। जानबूझ के आड़े लेके आया हूँ बेटा, उड़े ना तो मैं किमे बोल सकता, ना वे तन्ने बोलण दे। के बात मौसा, इसी के बात हो गई थी? आपणे उड़े घर नै बैठे थे, दो बात राजी खुशी की उड़े करते, तू आड़े घर तै बाहर नै लेके आया मन्ने। इसी कुण सी बात होगी जो तू इतनी सोच में पड़ रहा है, मतलब कहने कोन लाग रहा मेरे आगे? बेटा, के बताऊं तेरे आगे, मेरे तो हाथ भी कट रहे हैं, मेरी तो नाड़ भी कट रही है, मेरा तो को को दिन बगे है मेरा बेटा, मेरा तो इसा जी करे है, मैं तो अपना जी नै खो लूं। मौसा, इतनी माड़ी बात नहीं करया करते नै। वो कह्या करें नै, ऊपर आले ने लिख रख्या नै, वो तो अपनी जिंदगी में होके रहेगा। अगर यो दुख आपने लिख रख्या है, साल का है, 6 महीने का है, 2 साल का है, आप और मेरे में, तो 2 साल में कटेगा। आप ही चाहे कितनी ही कोशिश कर ल्या, उससे पहला ना इस दुख ने दूर कर सकते, इतने दिन का दुख रहेगा। बेटा, साची बूझे ना, देख, मैं तेरे तै आँख भी नहीं मिला पा रहा। क्यों? सिर्फ उस निर्भाग रांड के कारण। बता, उसने के जरूरत सै? बता, क्यों किसे ने घरां ल्या के बैठा राखी सै या? पहले तो मिला इस डॉक्टरनी ने, ईब उसके। असल में सारे बिघन की जड़ मेरा बेटा ईब तेरा चाचा सै। तेरा चाचा घर ना आया था, मैंने उससे न्यू कही थी, मका चौधरी साहब हाथ जोड़ूं हूँ, मेरी डूबती नैया ने संभाल ले ना, कांठे आके डूब जाएगी। और वो आके और मेरे घर का नाश करके जांदा रहा। नाश करके जांदा रहेगा? के बात मौसा, इसा कर के दिया मेरे चाचा ने? कम तै कम बता तो सको मन्ने। अगर मेरे चाचा ते कहण जोगी बात होगी तो मैं कहूँगा घर ना जाके, ले मैं खींचूंगा मेरे चाचा ने भी। बेटा, मन्ने बहुत घणी शर्म आण लाग रही तेरे आगे या बात बतांदी आणी। थारे घर ने है थारी भाण कोई, मनीषा नाम की लड़की है कोई? मेरे चाचा की तो छोरी है। हाँ, तो वा तेरा चाचा की छोरी भाई, एसआई लाग गई होगी भाई पुलिस में, उसका भाई हो गया होगा सिलेक्शन। हाँ। हैं? ये वो इसने न्यू ठोक के जा रहा सै, अक थारे छोरे ने मेरी छोरी के ब्याह दो। थारा छोरा डॉक्टर है, मेरी छोरी एसआई होगी, पुलिस महकमा भी थारा, मेडिकल हॉस्पिटल भी थारे। किमे किसे को हो गया तो हारी बीमारी में ये संभाल लेंगे, किमे मुकदमा होगा तो उसमें हम संभाल लेंगे। हाँ मेरा बेटा, मन्ने तो तेरी बाण की, मेरी बेटी की, मेरी बहू की, उसकी जान मरण मारी सै। मेरे न्यू समझ में ना आती मैं करूँ के। अरे बेटा, तेरे जितना सीला माणस मन्ने कोन्या देख्या। नहीं तो ईब ती तो के मेरा के का के कर दे माणस, पर लेकिन बेटा जो तने मेरी इज्जत राख राखी सै ना बेटा, भगवान। मेरी बात सुण चाचा, हाथ जोड़ने की जरूरत कोनी मौसा। रही बात, अगर इन सारी बात का तने बेरा था, तो मेरा आज क्यों जिक्र करे? जिस दिन मेरा मौसा थारा घर ना आया, उसे दिन मन्ने बता सको थे ना, उसे दिन मैं उसने खींचदा रहा, हैं? मेरा बेटा, मेरे तो घर का नाश होए लिया, थारे घर ने बिघन का बीज नहीं बोना चाहूँ था मैं, ज्यां तै ना बताई। मौसा, तन्ने तो सही सोच्या, अक तू उड़े म्हारे घर में कलेश कोनी करणा चाहवै था, इस मारी ना बताई। अगर या कहाणी घट ज्यार, फिर दोनों घरां की बेइज्जती और दोनों घरां की आपस में दुश्मनी नहीं बंधे थी के? और इस तरह की बात पहला बेरा लाग जा, तो कम तै कम तू मैं होके घर में रह जा, दुश्मनी तो ना हो एक दूसरे की। बेटा, बात मैं तेरी बहुत अच्छी तरीका समझ गया, लेकिन मैं इतना भी जाणू सूं बेटा, उम्मीद का दिया, जिंदगी का दीवा बुझने के साथ बुझ्या करे है। तो मन्ने आखिरी सांस ती उम्मीद सै बेटा, दिखा ले बस जा, क्यूकर इस रांड के समझ में आ जा। अरे बेटा, हाथ जोड़ू सूं मैं, तू एक बार थोड़ी बाट देख ले, कोई ऐसा कदम मत ठा दिए जिससे मेरी इज्जत पे, मेरे घर पर कोई बात आ जा। हाँ, मन्ने इसा लागे है मेरा बेटा, जब मेरे तै कोन्या सुलटी ना या बात, अर तो मैं तो कै तो फांसी खाऊंगा, कै रेल तले कटूंगा, अर मेरे पाछे, मेरे मरे पाछे, मेरे जाए पाछे मेरे बेटे, चाहे तू इन्हें सारयां ने जेल में घला दिए, मैं मरया मरया भी ऊपर तै देखूंगा और राजी होऊंगा और ताली बजा बजा के हंसूंगा। सही होया, मेरे घर का नाश हो गया, कम तै कम इनके तो आंख होगी। बेटा, मेरे मरे पाछे इन्हें ऐसा काम करके दिखा दिए। मेरी आत्मा, मेरा हंस बहुत घणा रोण लाग रहा है तन्ने देख के। के कसूर सै उस बिराणी जाए का? मौसा, आ जाओ, घर में बैठां हैं। भाई, घर ने कोना चालां, चल उड़े रामफूल आली बैठक में बैठांगे। चल उड़े तन्ने चाह पानी पियाऊंगा, ना तेरी बेकदरी मेरे आगे करेंगे, मेरे पे उठेगी नहीं बेटा, मैं मर जाऊंगा रे। चौधरी साहब, थमने भी के सांग काढ़ राख्या है, कुर्ता तो नया अर पजामा पुराणा। चौधरण, के बताऊं, खुशी इतनी थी, तावड़ तावड़ में नया कुर्ता पहर लिया, पजामा रह गया न्यू का न्यू। चलो छोड़ो इस बात ने, तो कोई बात नहीं, अपना ही घर सै। हाँ, मैं तो मजाक करूँ सूं। हाँ। न्यू कहूँ था, इब के ढील बरत रहे हो आप? चौधरी साहब, ढील तो किमे बरतदे ना, न्यू सोचां, यो राम किमे गर्मी सी कर रहा, थोड़ा बरस जा, सुथरा मौसम हो जा, फिर ब्याह कर ल्यांगे। या बात तो ठीक कहो चौधरण, भाई गर्मी में ब्याह तो किसे हो हैं, पर न्यू है, बेटी का बाप सूं, सोच तो हो जा है। बेफिक्र रहो चौधरी साहब, इब वा थारे घर की बेटी कोनी, म्हारे घर की बहू बनेगी। ठीक है चौधरण, मैं भी न्यू सोचूं हूँ, हो सके उतनी तावले पीले हाथ करो मेरी बेटी के। चिंता ना करो, तावले ही करांगे। अर मैं भी उस दिन की बाट ए देखूं, जिस दिन बहू बन के मेरे घर में आवे। ठीक है चौधरण, फिर चलूँ मैं। ठीक सै। दो इजाजत। चाय पाणी पी जांदे, रोटी राटी खा जांदे, आंदे पीवां जी चाय पाणी। मेरा तो मुंह थी, खामखा ने सुणा लिया इन बातां ने। माँ। हाँ। किसका बहू ल्याओ? थारा घर में तो दूसरा छोरा है कोन्या। फिर दूसरे छोरे की कौन कहवै? हाँ, मैंने बात सुनी रे, बोले तावला रिश्ता कर द्यां हां, बहू बना के ल्यावां हां। मनीषा की बात चल रही होंगी ये। किसके लेके आओगे मनीषा ने? इब तन्ने सारी बात सुण ए ली, तो तन्ने बेरा भी सै, मेरे छोरे का रिश्ता करांगे मनीषा का। आयुष की बात करो तम? पागल तो ना होगी हो, क्या कहण लाग रही हो? पागल मैं कोनी, पागल तू होगी। छोरा मेरा है ना, तो फैसले भी मैं ही लूंगी, कौन बहू बन के आओगी अर कौन नहीं। तू माँ थोड़ी है फिर, सौदागर हो रही है। जी करे है जब उस छोरी का रिश्ता कर दिया, जी करे जब उस छोरी का रिश्ता कर देगी। तेरी चालेगी न्यू तो। हाँ तो मेरा घर सै, मेरी ए चालेगी। तो फिर मैं कौन हूँ, मैं क्यों बिठा रखी हूँ अड़े? तन्ने सारा बेरा था पहले, यो रिश्ता तन्ने खुद चुण्या था, हम कोनी गए थे तेरे धोरै। बकवास नहीं, तेरा छोरा गेल गेल हांडे था, तू थी वा जो बहू बनाण के सपने दिखावे थी, मन्ने पागल समझे के? तो तू के सोचे है? के बात? तेरे पे डटे रहांगे हम? नहीं, मतलब मन्ने जो मेरे छोरे खातर ठीक लागेगा ना, मैं वो ही फैसला करूंगी। रिश्ते का नाम ही डटा रहना होया करे, न्यू ना होया करे। अक मेरे तै बढ़िया कमाण वाली मिल गई तो तू उड़ै देख लेगी रिश्ता। हाँ तो मन्ने तो तेरा छोरा भेड़ बकरी है कोई, हैं? तमीज तै बात करे एक तो। तमीज मन्ने तू सिखाओगी के? हाँ, मैं सिखाऊंगी। आज तक तन्ने मेरी तमीज देखी थी, तू मेरी बदतमीजी देखेगी। आई बात समझ में? आ रही है मेरे तो बात समझ में। इब तू समझ ले, इस घर में तेरे खातर कोई जगह कोनी। लिकड़। कती ना लिकड़ूं, अक तन्ने जी करा जब बुला ली, जी करा जब लिकाड़ देगी। इब तो इंसाफ मैं लेके मानूंगी और मैं देखूं मेरा होंदे किसने ब्याह कर लिया होगी तू इस ढूंढ में। अच्छा? हाँ। तू न्यू देख, जब काजल के होंदे हांसदी मैं तन्ने घर में बहू बना के ल्या सकूं थी, तो तेरे होंदे हांसदी मनीषा ने भी ल्या सकूं हूँ। अर न्यू देख, म्हारी हिम्मत कितनी सै। जब तू अपने आप ने शेर समझे ना, तो इब का सवा शेर के फंसी है। मैं काजल कोन्या जो रो धो के घरां बैठ जांगी, पांख पाड़ दूंगी मैं थारे। मैं तो न्यू सोचा करती वा गलत है, उसमें कमी है, पर मन्ने ना बेरा था यो फरेब तेरे मन में भरा पड़ा है। फिर तो तेरा बेटा भी साय पाओगा। तेरी इतनी हिम्मत है, मेरे घर खड़ी होके मेरे छोरे पे इल्जाम लगाण लाग रही है। भारी पड़ेगी तन्ने। तू देख लिया, तेरी या जबान, तेरी हरकत और यो थप्पड़ बहुत महंगा पड़ेगा तन्ने। जा, मैं महंगे सस्ते की ना परवाह ना करया करूं। कोई बात नहीं, मैं भी देखूं तेरा टिंगर का तू कितने दाम लगाओगी। छोरा मेरा, तू कौन देखण आली हो है, देखूं तो मैं गी। शर्म कर ले किमी। क्या की शर्म कर लूं? शर्म तन्ने आई के? मन्ने किसा के कर दिया? हैं? ना, तन्ने जब नू बेरा है कि उस घर में काजल ब्याह राखी सै और तू अपनी छोरी का रिश्ता लेके उड़ै जाण लाग रहा सै। थम घर के बड्डे हो, जे समझाओ और तो इनका घर बढ़िया तरियां चालै। अर रही बात मौसी की, मौसी ने तो समझे कोन्या। मौसी तो नू सोचे, जितना फालतू मिले उतना बढ़िया, जितने ऊंचे रुतबे की मिले वा ए बढ़िया। इस मारी बदल बदल के बहू ल्यावे, जणु किसे का सौदा करे है। बेटी।